बेटा बबलू, ए बबलू, बेटा, आज बेटा हगाई करन हालो, हगाई करन हालो थारी। एक जगह आयोड़ो है हगो रिश्तो। जणा मैं कह्यो, मोरे है एक मोटियार। हालो हगाई करो थारी। हैं? बींद ला। बींद ला। आज बेटे हगाई करी दे। हैं? हगो हालो आज अठी ने। ठीक है? ओए, हगो रो घर। बेटा आ गयो। बींद देख ले बेटा। हगो रो घर आ गो। हगो घर हो कोई? घरे जो हगो आओ, राम राम। राम राम, राम राम। राम राम, हगो, हाँ, राम राम, राम राम। तो है तो ओ भावड़ो कोण हाथे? ओ भावड़ो आपो रे मोटियार है। ओ थार मोटियार है, हाँ। हाँ। कई नाम इनो भावड़े रो? इनो नाम बबलू है। बबलू। हाँ। दूजो हगो हरिया परसन रिया? दूजो सब रेडी रे है आपो रे। अच्छा, हावली जे। में पाणी करा के? में पाणी जोर है। अच्छा। कमी वाला बीजा भाया की? भाया, हाँ, हमनी दो। तो आज हगो घणी भों मतो करियो। मतो तो कर लियो। थारे टाबर मोटियार बावड़ियो कोई हो? हाँ, है, मारे एक नानीकड़ी बाई है। मारी बबली री हगाई करनी है। अच्छा, बबलू री? हाँ। मारे वा सा थोड़ी है, भोली है। अच्छा। मारे वे दो ही अंगूठा इना थार बबली आ जान वही सूंगे। मारे इतनी आदत पड़ी हुई है। अच्छा, भोळो कोन? पसंद होवे जणा तो बुला दूं। थने की कर, मारो बबलियो। बबलियो मने तो हावली लागे भाई, बबलियो अब थे कोन के भोळो है कोनी, आदत पड़ी हुई। ओ काम कई करे? ओ काम की को करे नी, पढ़े। पढ़े? हाँ। ओ कई करे बेटा तू? बंता रमे। ओ, हैं दिन बंता रमे। यो। स्कूल जावे? स्कूल को जावे? स्कूल बीचे बाहर आ जावे? ओ, तो भाई, ओ तो के नु स्कूल जावे ही कोनी। नहीं, नहीं, बीच के को आवे नहीं हो। अच्छा। 10वीं पास करी हम, लाल चाल हम कर दी। हाँ, लाल चाल करी हम, 11वीं में आयो है। ओ, हम 11वीं पढ़े। हाँ, पढ़न में होशियार घणी है। अच्छा। बढ़िया, बढ़िया, तो ये हावली जाए। थने भाई टाबरियो देखणो होवे तो बुला दूं। बुलाओ कन टाबर ने। ते देखने जाए हो? हाँ। यो। बेटा संजय, मेहमान आया बेटा, पाणी ला। पाणी पा बेटा। अटिया। मारे साथ दिन मारी बेटी है। जको थोड़े देख लेजो, घर में हावल राखजो। मार तो बुलाओ जरी। हाँ, बुलाओ। बेटा आओ। हगो। हाँ। आ भाई है मार तो में। यहाँ। हाँ, लो, पाणी लो। ले बबलू, पाणी पी। बींद नी देख। ला बेटा, मने पा दे। हाँ, हावल जी, बेटो समझदार कितो देखो मार दे। हाँ। मार देखो कितो समझदार है। बेटो समझदार है। तो, हगो। हाँ। मार आ भाई है। देख लो। ओए। केड़ी लागी थाने? टाबर तो हावली जे, मारे तो बबलू एक अंगूठो चूंगे, थार बायो कोई है, दो ही चूंगे। हाँ, मार बायो में कई, मारे दुकान पर नड़ी जाओ। अरे दुकान नड़ी है जो कई हैंग दिन पेप्सी, हैंग दिन कई पेप्सी खावती रहे ने, जरा आ मतलब आदत पड़ गई हो। एन थोड़ी सा भोली है, मैं तो कही जे मार थोड़ी किन मारी है, मारो इतनी परोड़ी हाजरी होई कोने काम धंधा में भोला बारा, हैंग दिन करो, थोड़ी हो तो की, लेकिन इतनी बेवजह हुई कोन सा। और इन वास्ते। हावली है। अरे बबलू, हट बे बेटा, हट बे। हटा बेटा रे। हट बे, हट बे। अनकी के बींद नी पसंद आई? हैं? बेटा, बींद नी पसंद है? बबलू के मन में लड्डू फूटा। दे दो। या? मारे छोरे सा पसंद है। पसंद है? हाँ। हाँ, पसंद है तो मारे करने ही ऐसा। मारे बेटा थने पसंद है? हाँ, बबलू है इनो नाम, एन स्कूल जावे हाल ताई तो, एन कर देवा तो हगाई कर देवा सा। ब्याव तो हमारे बार में जे तू कर। ब्याव री के कोनी, अगर हगावड़ी हो जावे नहीं, तो। हगावड़ी कर देवा तो। थाने है तो छोरी पसंद है? छोरी पसंद ही है। थाने की के छोरो पसंद है? हाँ, मने तो पसंद है सा, छोरो हगड़ो है, जोरदार है, मार तो हावली है, एड़ो छोरो मने मिले कोनी। हाँ, तो हगड़ो है छोरो। हगाई तो पर दगिन तय जे। अच्छा, हगाई तय जे। सबर करो। हाँ, तो मने तय जे सा, 12 महीनो ब्याव कर दे। ब्याव तो कर दे, पण मारे उठीन थोड़ो चले, 50 एक तोला होनो लावणो पड़ी। 50 तोला? हाँ। हाँ। किलो एक चांदी। हाँ। बाकी कोई एड़ी बोलेरो कार लीजो। अच्छा। एन बाकी तम कोई है, कूलर, फ्रिज, पंखा है तो ही जे। अच्छा। अच्छा। हाँ। नहीं, मारे तम की कोन, घर में घणी है हो। अरे पण छोरे रे थोड़ो की चाहिए कोन। हाँ, वो तो सही है, पर हगो, पण मैं गरीब आदमी हूँ, नी तो मारे कने है कोनी। पण इतो देणो ही पड़ी और थोड़ो घणो है। इतना है कोनी हगो। इतो है कोनी, तो थोड़ो घणो मैं कोशिश कर रहा हूँ। और थोड़े भी है।